ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ. ಇವತ್ತು ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯನ್ನು ಆರಾಧಿಸಿದ್ರೆ ತುಂಬಾ ಬೇಗ ಮತ್ತು ಸುಲಭವಾಗಿ ಧನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಮಾಸ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ ಪತಿಯಾದ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ಮಾಸ. ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ ಮಂತ್ರಗಳಲ್ಲೇ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಸ್ತುತಿ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಯಶಸ್ಸು, ಪುಣ್ಯ ಹಾಗೂ ಸುಖ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಇಷ್ಟಸಿದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಇಷ್ಟಸಿದ್ಧಿಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಪಠಿಸಬೇಕೆಂದು ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಹೇಳಲಾಗಿದೆ. ಅಭಯದ ವರದಾನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಸಾಲಬಾಧೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ದೌರ್ಭಾಗ್ಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಅನಿಷ್ಟ ಮತ್ತು ತಾಪತ್ರಯಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಜೀವನದಲ್ಲಿ ಏಳಿಗೆ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ 21 ದಿನಗಳ ಕಾಲ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಥವಾ ಜಪಿಸಿದ್ರೆ ಹಣಕಾಸಿನ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಜೊತೆ ತಾಯಿಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವನ್ನು ಅಥವಾ ಸುಗಂಧಭರಿತ ಹೂವನ್ನು ಇಡಿ, ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಮತ್ತು ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲನೇ ದಿನ ತಾಯಿಗೆ ಹಸಿರು ಬಣ್ಣದ ಬಳೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಹುಣ್ಣಿಮೆಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ, ಅಗಹನ ಹುಣ್ಣಿಮೆ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಶೋಭಾ ಶೆಟ್ಟಿ. ಶೋಭಾ ಶೆಟ್ಟಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದು ಎಷ್ಟನೇ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ? ಎ, 1ನೇ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ. ಬಿ, 2ನೇ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ. ಸಿ, 3ನೇ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ. ಡಿ, 4ನೇ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುಕ್ರವಾರ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನಿಂದ ಕುಂಕುಮದ ಡಬ್ಬಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಕುಂಕುಮದ ಡಬ್ಬಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಿಯೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪ್ರಣತಃ ಕ್ಲೇಶನಾಶಾಯ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯ, ಉಡುಪಿಯ ಪ್ರಖ್ಯಾತ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ವಿದ್ವಾಂಸರು ದೈವಜ್ಞ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾತೀರ್ಥ ಪ್ರಸನ್ನ ಭಟ್. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವುದೇ ಇದ್ದರೂ ತುಳುನಾಡಿನ ದೈವಾರಾಧನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೈವಿಕ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ ಪಠತಾಮಿಂದಿರಾಸ್ತುತಿಂ. ವರದಾಭಯದಾಂಬೋಜಾ ಧರಪಾಣಿ ಚತುಷ್ಟಯಾ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ ಪಠತಾಮಿಂದಿರಾಸ್ತುತಿಂ. ವರದಾಭಯದಾಂಬೋಜಾ ಧರಪಾಣಿ ಚತುಷ್ಟಯಾ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ ಪಠತಾಮಿಂದಿರಾಸ್ತುತಿಂ. ವರದಾಭಯದಾಂಬೋಜಾ ಧರಪಾಣಿ ಚತುಷ್ಟಯಾ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ ಪಠತಾಮಿಂದಿರಾಸ್ತುತಿಂ. ವರದಾಭಯದಾಂಬೋಜಾ ಧರಪಾಣಿ ಚತುಷ್ಟಯಾ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ ಪಠತಾಮಿಂದಿರಾಸ್ತುತಿಂ. ವರದಾಭಯದಾಂಬೋಜಾ ಧರಪಾಣಿ ಚತುಷ್ಟಯಾ. ಯಶಃ ಪುಣ್ಯಂ ಸುಖಂ ಮಹ್ಯಂ ಇಂದಿರೇಷ್ಟಂ ಪ್ರಯಚ್ಛತು. ಇಷ್ಟ ಸಿದ್ಧಿರ್ಭವೇ ನಿತ್ಯಂ
पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया
यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम् वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिम्
वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु
इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया
यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं
वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु
इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया यशः पुण्यं सुखं मह्यम् इन्दिरेष्टं प्रयच्छतु इष्टसिद्धिर्भवे नित्यं पठतामिन्दिरास्तुतिं वरदाभयदाम्बोजा धरपाणिचतुष्टया